त जय जोहार, राम राम जी संगवारी हो, स्वागत है आप मन के फिर से मोर एक नवा ब्लॉग के वीडियो में। अउ जो है संगवारी, बहुत दिन बाद जो है ब्लॉग के वीडियो आइस हवे। अउ ओकर कारण हवे कि जो है अभी पेपर वेपर के थोड़ा तैयारी चलत रहिसे, त आज जो है मोर एक ही पेपर हवे अपेक्स बैंक के। त अभी फिलहाल हमन ला जाना है 10 बजे। अभी फिलहाल तैयार व्यार हो गए, तैयार व्यार हो गए ना, देख सकत हव मैं एडमिट कार्ड भी निकलवा के आ चुके हूँ। त फिर निकलथन, चलथन अउ आप मन ला दिखाहा सक्ती एमएल जैन। अभी फिलहाल मोर सेंटर मिले हुआ एमएल जैन हायर सेकेंडरी स्कूल सक्ती हरे, त आप मन ला लेके चलहा वहाँ। त मैं सोचेन कि आप मन ला भी वहाँ लेके चलहा, ओकर लिए आप मन के लिए एक छोटा सा वीडियो बना दहा बोलेन। त संगवारी हो, वीडियो में बने रहिहा अउ आप मन ला मैं हा साथ में लेके चलहा, जो मोर सेंटर मिले है एमएल जैन हायर सेकेंडरी स्कूल सक्ती, वहाँ लेके चलहा। अउ देख सकत हा एडमिट कार्ड हरे मोर। त चलबो, एक बार मैं आप मन ला एला दिखा देना चाहत हूँ। देख सकत हा अपेक्स बैंक के जो पोस्ट हवे, हिंदी में देखिए, देख सकत हा यहाँ पर सहायक प्रबंधक फील्ड ऑफिसर के। अउ ये वाला देख सकत हा सेंटर हवे मोर एमएल जैन हायर सेकेंडरी स्कूल सक्ती में। डेट देख सकत हा, एग्जाम डेट 29 अक्टूबर आज के डेट के है। अउ हमन ला टाइमिंग 10 बजे के मिले है, त हमन ला जल्दी पहुँचना है संगवारी हो। अभी फिलहाल तैयार व्यार हो गए हन, त मैं सोचेन कि आप मन ला भी एक बार ले चलहा पेपर वाला हॉल में। अभी तक लेगे नहीं, कोठे वीडियो नहीं बना हो ब्लॉग वाला, तो मैं सोचेन आप मन ला वहाँ ले जाके दिखाओ। हाँ, एक चीज़ अउ कि सेंटर बढ़िया सक्ती में मिल गए है। पहली जो है हमन के जिला जांजगीर जिला रहिस, त हमन ला जांजगीर वांजगीर मिलत रहिस, लेकिन अब जो है सक्ती जिला बन गए, तेकर वजह से अब जो सक्ती में अपन सेंटर मिल जाथे नजदीकी, चीज़ एक फायदा होइस हमन ला। संगवारी हो, देख सकत हे, एक हाथ में बाइक चलात हो, एक हाथ में वीडियो करत हो, अउ आप मन ला मैं सक्ती की ओर ले चलत हो, जहाँ मोर परीक्षा के सेंटर हावे। त आप मन ला वहाँ मिला अउ देखा कतना बेरोजगार युवा मन घूमत हे, तेला वहाँ जाके आप मन ला पता चली कि कतना बेरोजगार युवा मन भटकत हे। त संगवारी हो, देख सकत हव, मैं जो सक्ती पहुँच गया हूँ अउ फिलहाल अपन सेंटर ला भी खोजत हूँ। एमएल जैन हायर सेकेंडरी स्कूल सक्ती। त यहाँ फिलहाल अपन मैं सेंटर ला खोज लेत हूँ, ओकर बाद जो है मोला मिल जाही, ओकर बाद मैं आप मन ला दिखाहा वहाँ के जो है सब चीज़ ला। अभी फिलहाल ढूंढत हूँ, देखे नहीं हूँ स्कूल ला, त फिलहाल ढूंढ लेत हूँ, तब तक बने रहो। त संगवारी, हमला जो है सेंटर हमर मिल गइस हे अउ यहाँ से मैं एंटर कर लेत हूँ। अउ देख सकत हा, ये वाला जो स्कूल हरे वो नो है, ये वाला हरे एमएल जैन। त हमला यहाँ जाना है अउ एक बार मैं सूचना पटल ला जाके देख लेत हूँ अउ अपन रोल नंबर ला जो है मिलान कर लेत हूँ। अउ जो है कौन से कक्ष क्रमांक में है मोर रोल नंबर, वो ला देख लेत हूँ। त देख सकत हा 10 कक्ष क्रमांक में है, त वहाँ जाके हमला बैठना है। अउ यहाँ से संगवारी जो है मोबाइल अलाउड नहीं रहे, त मैं मोबाइल ला जो है बैग में अपन रख लहा। अउ जो है पेपर होए के बाद जो है मोबाइल ला लेके आहा। ठीक है। त संगवारी हो, आप मन ला मैं ले चलत हूँ। अब एकर बाद जो है वीडियो नहीं बने, काहे कि ये अब यहाँ से मोबाइल ला मोला अपन बैग में रखे पड़ही। त संगवारी हो, बैग में रखे पड़ही मोबाइल ला, काहे कि अंदर अलाउड नहीं रहे मोबाइल ले जाए के। त मैं मोबाइल ला बंद कर दे। संगवारी हो, देख सकत हा पेपर हो गिस हे, त जो बैग वैग रखे रहे तेला मैं ले जात हूँ घर। अउ देख सकत हा सब जो है निकलत हे सब क्लासरूम ले, जितना भी क्लासरूम है वो सब क्लासरूम में जो भर रहिस हे, बहुत कम एब्सेंट रहिस हे। तो जितना भी अभ्यर्थी डले रहिस सब झन जो है पेपर दिलाए आ रहिस हे। यही नहीं, फिर दूसरे स्कूल में भी बहुत जने आ रहिस हे। अउ देख सकत हा बहुत ज़्यादा भीड़ है, बहुत ज़्यादा जो है अभ्यर्थी मन फॉर्म डाले रहिस हे। तो कंपटीशन जो है बहुत ही तगड़ा होने वाला है संगवारी। अउ देखथन कतका नंबर में सिलेक्शन होथे। तो ऐसे कुछ रहिस हे पेपर के नज़ारा, पेपर दिलाए आए हैं। तो आप मन ला दिखाए के मन लगिस, तो वजह से छोटा सा ब्लॉग बना दे। का चीज? तो वीडियो अच्छा लगिस नहीं तो फिर वीडियो लाइक वाइक कर दिया, चैनल से जुड़ गया सब्सक्राइब करके। तब तक के लिए जय जोहार।